नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. नवीन संपर्क दिल्ले फक्त 6 बल्ब पेटतात काळी पुलार, वारे वा कंत्राटदार. कारवारचे 41 वर्षांचा सेवा दिल्ले जुने काळी पूल अकस्मात मोडले आणि या पुलाचे IRB आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हेमी मेंटेनन्स केलना पुलाचे रात्रीन विद्युत व्यवस्था ना जाऊन ही दुर्घटना घडली असा आरोप सार्वजनिकांन केलो. जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी ताबडतोब संबंधित अधिकाऱ्याक नवीन पुलाचेर विद्युत व्यवस्था करची सूचना दितरेत संबंधित अधिकारी खडबडून जागी जावन कालच्यान 15 ते 18 लोखंडी पोल बांधून विद्युत संपर्क दिल्लो तशी खबर प्रसार माध्यमांतल्यान प्रसार केल्ले. पण आज मंगळवार 13 ऑगस्टाक सांजेर या पुलार घातिले फक्त 6 बल्ब मात्र पेटतात. हेजे वेल्यान कळटा की हेज पुढे सुद्धा या पुलाची संबंधित अधिकारी कितें देखरेख करतली म्हण. एक दिवसात तर 15-18 बल्बांपैकी फक्त 6 बल्ब पेटतात तर आणि 2 दिवसा भितर परत एरे माझ्या मागल्या सगळे बल्ब बंद जावन जैसे थे तशी परिस्थिती जातली आणि काळखाची परिस्थिती प्रवाशाला नशिबात जातली हेच खरे. आता हेजेर प्रशासन किती पाऊल उचलता तेजेर सार्वजनिकाले लक्ष आसा. अंकोला शिरूर दुर्घटनेत बेपत्ता आशिल्लो दुसरे टप्प्याचो शोध कार्य सुरू. कारवार. अंकोला शिरूर दुर्घटना शोध कार्य दुसऱ्या टप्प्याचो सुरू करसाटेर पाणबुडो ईश्वर मलवे हेमका सकाळपर्यंत जिल्हा प्रशासनाले उदकात उतरूक अधिकृत अनुमती मेळनाशिल्ली. तरी नंतर आमदार श्री सतीश सैल हेमी दुसऱ्या टप्प्याच्या शोध कार्याक ईश्वर मलवे हेमका गंगावळी न्हंयत बुडून शोध कार्य करूक अनुमती दिली आणि ईश्वर मलवे हेमी गंगावळी न्हंयत उतरन बेपत्ता आशिल्ल्या तिघी व्यक्तीलो शोध मोहीम सुरू केली. या वेळार आमदार सतीश सैल हेमी स्वतः घटनास्थळार उबे आशिल्ले हे विशेष. या वेळार ईश्वर मलवे हेमी गंगावळी न्हंयच्या पात्रात बुडून शोध कार्य करताना गंगावळी न्हंयत बुडिले केरळचे भारत बेंज लॉरीचे व्हील जॅक शोधून काडूक यश मेळयले आणि ते व्हील जॅक लॉरी मालकान आपणालेच लॉरीचे म्हण खात्री दिली. हेजे वयल्यान शिरूर डोंगर कोसळून गंगावळी न्हंयत पडिल्ल्या मातेत लॉरीचे अवशेष आसात असो संशय व्यक्त जाता अशें आजच्या या शोधकार्य मोहिमेंतल्यान दिसून येता. ಯಶಸ್ವಿ ಮಾಡ್ಕೋಬರ್ತೀನಿ ಇವತ್ತು ಯಶಸ್ವಿ ಆಗ್ತೇನೆ ಆಗ್ಬೇಕಂತೀರ ಮಾಡ್ತೀನಿ ಹೋಗಿ ಮತ್ತೆ ಸ್ಟಾಪ್ ಈಗ ಯಶಸ್ವಿ ಆಗ್ತೀರಿ ನಮ್ಗೆ ಮೇನ್ ದೋಣಿ ಕೆಲಸ ಶುರು ಮಾಡಬೇಕು. ನಾವು ಆ ಗಾಡಿಯಲ್ಲಿ ಬಿಡ್ಕೊಂಡು ಬರ್ಬೋದು ಎಲ್ಲಿ ಸರ್ ಸ್ವಲ್ಪ ಆದಿ ಬಿಟ್ಟು ಬಿಡಿ ಅಲ್ಲ ಏನೇನೋ ಮಾಡಿದ್ರು ದೇವಸ್ಥಾನ ಹತ್ರ ಹೌದ್ರಿ മറുപടി ഇതുവരെയും കിട്ടിയില്ല. നാവികസേനയോട് അന്വേഷിച്ചപ്പോഴാണ് തങ്ങൾക്ക് ഔദ്യോഗിക ഒരു മറുപടി ഇതുവരെ അതുകൊണ്ടാണ് തങ്ങൾ വരാത്തതെന്നാണ് നാവികസേനയുടെ എനിക്ക് മാത്രമേ ഇത്തരത്തിൽ ಹೇಳ್ತಾರೆ ಅದಕ್ಕೆ ನಮಗೆ ಈಗ ನಾವು ನಾಳೆಗೆಲ್ಲ ನಡೀತಾರೆ ಜನ ಖಂಡಿತ ಇದ್ದಾರೆ. ಯಾಕೆಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ 4-5 ಸಲ ಆಯ್ತು ಬಂದು ಈಗ ನಾವು ಮತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಹುಡುಕಿ ಏನಾದ್ರು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡುವಂತ
ಖಂಡಿತ ಮಾಡ್ತೇವೆ ನಾವು ಗಾಡಿ ಆಗಲಿಲ್ಲ ಮಣ್ಣು ಕುತ್ತು ನೋಡಿದ್ರೆ ಕಮ್ಮಿ जिल्हा प्रशासनातर्फे कारवारात हर घर तिरंगा कार्यक्रमाक जिल्हाधिकारी तर्फे चालना. कारवार उत्तर कन्नड जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, कन्नड आणि संस्कृती खाते, युवा सबलीकरण आणि क्रीडा खाते, पोलीस खाते आणि कारवार बायसिकल क्लब हेमगेल्या जोड पालवान भारताचो 78वा स्वातंत्र्योत्सवा निमित्तान हर घर तिरंगा या कार्यक्रमांतर्गत सायक्लोथॉन कार्यक्रमाक जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया यांनी चालना दिली असे प्रसार माध्यमात कळेला. ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ, ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಕಾರವಾರ, ಕನ್ನಡ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕೃತಿ ಇಲಾಖೆ, ಯುವ ಸಬಲೀಕರಣ ಮತ್ತು ಕ್ರೀಡಾ ಇಲಾಖೆ, ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಹಾಗೂ ಕಾರವಾರ ಬೈಸಿಕಲ್ ಕ್ಲಬ್ ಇವರ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಈ ಒಂದು ಸೈಕ್ಲೋಥಾನ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ನಾವು ಆಯೋಜನೆ ಮಹತ್ವವನ್ನು ಕೂಡ ಸಾರುವಂತ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಸಂದೇಶವನ್ನು ಸಾರುವಂತ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಅನ್ನು ಕೂಡ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ರೀತಿ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯವರು ಕೂಡ ನಮಗೆ ಸಹಾಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ದಯಮಾಡಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಶಾಂತ ರೀತಿಯಿಂದ ಮತ್ತು ನಿಧಾನವಾಗಿ ಈ ಒಂದು ಎಲ್ಲರೂ ಕ್ಲಾಪ್ ಮಾಡೋ ಮೂಲಕ ಈ ಒಂದು ರ್ಯಾಲಿಯನ್ನ ಈಗಾಗಲೇ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿರುವಂತಹ ಚಾಲನೆ ದೊರಕ್ತಾ ಇದೆ. 100ಕ್ಕೂ ಅಧಿಕ ರ್ಯಾಲಿಗಳ ಮೂಲಕ ಹೊರಡ್ತಾ ಇರುವಂತಹ ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ಹೈಸ್ಕೂಲ್ ಮತ್ತು ಕಾಲೇಜಿನ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಕೂಡ ಈ ಒಂದು ರ್ಯಾಲಿಯಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರು ಕೂಡ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಸುರಕ್ಷತೆಯನ್ನು ಕೂಡ ಗಮನದಲ್ಲಿಟ್ಟುಕೊಂಡು ಸೈಕಲ್ ರ್ಯಾಲಿಯಲ್ಲಿ ನಿಧಾನವಾಗಿ ಚಲಿಸಿ ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.